अबे लोकू गणेश महाराज बडो सुंदर कार्यक्रम कीदो, लोकूर कळजो जीत लीदो अनिल। अरे वा, वा, वा। पण कारण एक वेगो, 70% रेगे, 30% चलेगे अनिल। मन दुःख वाटच। अब लोक महाराज बला तो वाघ बला मेलेच। हाव नी। साळ्या काही कर वाघे कर। वाघ छ पण डिलेप छेनी, बावडी छुटगी ओर। वाघणे हुड्यांग काई चालच वाघेरो। बकम गुंडी काढ काढन चले गेलो। अनिल, कार्यक्रम सुंदर असो वाळो छ। फक्त म एकच भगवानेन विनंती करू छु, मनक्या बेसणू फक्त। मस्कल छ दुसरे फेरी ताणी। गरबेरी रचना वेगी सजन रे, मालमा छेनी याडी बापेला। ए छोरा। ए तारी गरबेरी रचना वेगी सजन रे। आहो, झाली गर्भाची रचना माहित नव्हते दोघा। अनिल, वो भगवानेर हातेर खेळ छ, आपणे हातेर खेळ छेनी। किसको कहूँ छोटा बड़ा, सबके दिल में खुदा खड़ा। ओर कन छ ज्ञान। कुण काई छ, एर मेळ लागेनी आणि वात कशी वेगी? किडी कागलान समजाई। किडी? किडी कागलान समजाई। कागलान कला, ए फुफा, ए झाडे माळो मत मांड। जन कागला डेरिंगेम आयो। ए फोकनी किडी के लागो। हा? माळो मांड नाको। पिला इंडा दे नाको। पिला काढ नाको। अन पाचव्या मिनार धुंदाड छुटो अनिल। अन वाळ छुटीन रातेर 12 वाजता लिंब पडो। कागला एकडी, पिला खागे। कागला रोयो, 15 दन किडीन ढूंढो। अन किडीन पूछो, मासी, तोन काई मालम ई झाड पडेवाळो रो जकोण? बेटा, म होळीर वळाती तयारीम रू कला ए झाडेर। एर जड खोदेन। झाड पाडेन। हा? साहेबराव अमरू आडे भेन, तम वळख लिदे हमेन दोई भजन्यान जना। बायरी तो शंभरेरज लावजो जना। का कोनी बाई मिनार मिनाव तमार गामेन जो ना। फोकण्या गणेश कळेनी काई तोन। अतरा आलडान पिसा कतराक विये तोन। मोवडी एकणा चुई तो 3 मिना मोवडा चुवज भेना। आंबा कवडाई झुंडाळो रो तो दिवळाम लोक वतारन झल्ले जावजो। हो ना। अनिल, खेळ वळख लिदो टांडे माई जना रे। खेळ वळख लिदो जुबा जना रे। अनिल, पाडेवाळेनी वो त्रास आणि पडेवाळेनी वो त्रास। कारण संत को, झाली गर्भाची रचना माहित नव्हते दोघा। तुझा बाप होता बाळ कोठे कटला। तारी गरबेरी रचना वेगी सजना रे। यो। ए बाप वेतो तो तारो बाळाई। कात कात प्रेमी तारो कराई। गुरु बिना कळेनी तोन केळ बराई रे। तारी गरबेरी रचना वेगी सजना रे। अनिल, बाप वेतो तो तारो बाळ, कत कटो काळ। हा? याडीन बापच दोय अवस्थाम न र। ओ फलोत्याम विया। जना कत वेतो तू। संत ऊ केरोच। हा? आपली आपण करावे सोडवण, तोडिजे बंधन पापाचिया। अनिल, ये जीवणे माईती जर जायेर विय, सद्गुरु सरीको पाठी राखा छेनी। संत कृपा झाली इमारते। मनक्या collector, SDO, DSP जर बणतो बी, तो वोन मास्तर लागच। लागच, लागच। वोन डिग्री कमावू लागच। कमावू लागच। आणि जे डॉक्टरेर डिग्री छानी, हा, वो हात जर लगाय, हा, तो 500 रुपया लच। तो 500 रुपया लच। वा, वा। हा? हा। डॉक्टरेन डिमांड कना आयो? कना रे? कोरोनाम। वा। पोलिसेन डिमांड कना आयो? कोरोनाम। कोरोनाम। हा? धोपटीवाल डॉक्टर पण दवाखाना बांध लिदे। बांध लिदे रे, बांध। हा? सेवा भाया केगो, रंगे रंगेर बेमारी आये। हा, हा। घर घर डॉक्टर बण जाये। पण बेमारीर शोध कोनी लाग। निदान कोनी लाग रे मारो राम। हा? हा। लाखेती डॉक्टर वेगे आणि। वेगे, वेगे। लाखेती? डॉक्टर वेगे। पण शोध लागो। कोनी रे। चक ठोठान छानी। हा। हा? हा नी। भगवान दकाळेवाळो जगेम कोई छेनी। कोई छेनी, कोई छेनी। हा? कृष्ण भगवान अर्जुनेन दकाळो। हा। प्राण अर्धे तो वृद्ध करावा, व्यान नाडीचा काढावा, हृदय बळेची ओढावा। हा। न्यावे दशम दारा। हा, दशम दारा कराव्या उलट्या। दशम दारा करा त्याची उचती, परमात्मा पहा उलट्या दृष्टी, मीन मार्गाने ऐक रे पार्था। अनिल, वो आकी आपणे कन छेनी। आपणे कन छेनी। आपणे कन वो आकी, छेनी ना आपणे कन। जेर कन वो आकी आ जाय। ए, वो रामराव महाराज। हा। ओर कन आकी आवगी। आवगी रे, आवगी। ओर कन वो? हा, आकी आवगी। हा। हा। ये हमार गुरुवर्य उत्तम महाराज। शाबास। ओर कन वो दृष्टी। जरूर छ। बाबू, तारी घर हवेरी रचना वेगी सजना रे। अनिल, टांडेम घर सळगरो घर। घर सळगरो घर। उंदाळो दन घर सळगरो। हा, हा। लोक अग्नि शामेती पाणी नाकरे। विष्णु मोहन आडे एर सामुती 51 रुपया आणि प्रेमदास लक्ष्मण आडे भाऊ सामुती 51 रुपया। अत्यंत आभारी। चालू विषय सुरुवात। तारी घर हवेरी रचना वेगी सजना रे। अनिल, घर बळरो जना लोक अग्नि शामेती पाणी नाकरे। वला रे। टोकळेती नाकरी जन चलकोडी चोचीती पाणी नाकी। जना वांदर लिंबे बेटो। वांदर को, ए चुकी, कसेन असो सुंग धतुरो करी रीची? जन चुकी की वांदर, तू वांदरेर वांदर रेगो कला, भगवाने कन दी यादी छ। एक वलायेर, पण आपणेन कुणसी यादीम आपणो नाम लकायेर छ? हा? जेर जेन? अनिल, जना मनक्यार श्रद्धांजली वच। ऊ यादी के जाऊं तमेन। आछो मनक्या जर रो, ओर श्रद्धांजलीन 2 घंटा लागच। अन मनक्या जर कुचर रो तो दी वातेम श्रद्धांजली वेजाव। समाप्त वेजाव। जीवनेर माई, हा, ई यादी कायम रखाडो। अरे वा, वा, वा। कोई मरो, हा, आपण बी मरेवाळ। से मरेवाळ। पण तार यादी सवार परभाती कळच। हाव नी। की तू यादीर माई काई कमाई कर मेलो छी। हा, काई न कर। कारण अनिल, हा, आपणेन ऊ कार्य कमायेर छ। अरे वा, वा, वा। वलायवाळी यादीम आपणो नाम लखाणू। लखाणू। सळगायवाळीम रावणे सरीकेर लखायो। हा, काम छेनी। रावणी केला म वाघ छू, हा, हा, पण वाघण खागी। खागी रे वाघण। दुर्योधन केला म वाघ छू, हा, पण वाघण खागी। वाघण खागी आणि। आपण बी एक दन खायवाळा छा आपण। हा? मैं अपनी चोरटी काट कलेजा खाए, मन मरे माया मरे मन मर गए शरीर, आशा तृष्णा ना मरे कह गए दास कबीर। तारी घर हवेरी रचना वेगी सजना रे। ए याडी वेती तारी तानी। ना कदा वेतो तो पराणी। अबे तारी भेद गानी काळो सजन रे, आला माझे याडी बाबेना। यो। हा, अनिल, ई जग केर भरोसे चाल रोच? फक्त विश्वासेर। विश्वासेर। हा। मनक्यार विश्वास बाई प। बाईर विश्वास मनक्या प। दर्शक जर विश्वास डगो तो। हा, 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 हा। नास वे जावत, नास। विश्वास कत डगो अनिल? कत रे? गौतम ऋषीर घर आयल्या परती विश्वास डगो। हा, डगो, डगो। ध्यान रखाड। हा। जेर घरेम इंद्र चंद्र भराय। भराय रे। पण जना गंगा की आयल्या ना आयल्या। हो। गौतमा। हा, हा। तार घर जो। जो खलागो। आ? हा। ओ दन ओर नंजर पडी। पडी रे। जो। हा। भाटार शिळ विसक लागो। शाबास। अनिल, हा। पण उशाप मांगी, रामेर पगेर धूळ लागी, वो दन जमो का। विश्वासेप छ। सावकारी चालरी वेती विश्वासेप। लोक गाडीम बेटे वे तो ड्रायव्हरेर विश्वासेप छ। केर विश्वासेप? अनिल, डबल नाही बलाय पेडगामे आळ तो चालिये। भजन point two point, मुद्दो टू मुद्दो। हा? वांदर काई करा अनिल? छुआ ये झाडे परती, वो झाडे परती। अब छुआ मुआ छेनी। अब लोक काई कर मेलेच? अन वो येळूर लकडीम नाक मेलेच। हानून हानू किदे, पर पातळो हांगरेच। लोक हांगा नाकच। लोकून सरपंचही बणातो आवच। हा? गलालही लगातो आवच। अन गोदडीम सवारतोही आवच अन साटा तोडातोही आवच। झाडेप चढेवाळेर फायदो, हेटरेवाळेर फायदो। पण उचेरेन कळच काई तिकान मन काई देख रे लोक हेटेती। मग उचे डोळा, वा। 1000 देख रो तो एकलो डोळा चढ रोच। झाडेप चढे मजा छेनी। हेटर हेटर। संत कत रे आणि? हा, तारी घर हवेरी राजाना हवेरी राजाना रे। हा, अनिल, मिनी केती चमकच? मिनी कुत्राती। अन कुत्रा? कुत्रा ये मनक्या होती। अन मनक्या? अन घरेर बाईती। वसराम वेरोज केती बस सुकान पातो। नी वसरा? तमार घराणो तम देखो। अन तू फुकट छी काई? हा, नदीरो तरी चालत। वाघ छ कची वाघ। वसराम? वाघ गनिया। गनियार वागण दिटोच काई घर सुकारोच का गनिया? मन मालम छ। 1.5 किलेर इन वागण छ कमीत कमी 2.5 क्विंटलेर। असे वागेन तो एकच कोळेम खा जावच। मजना 3 दनेम चक्कर मार। हा? वाघजाळी छच कत? या तमर्री मांजवळ्या कन। वाघजाळी काई घणमच। आणि इकत पडरच वावरेम। आणि वाघ छुकच मग। वाघ वावरेम घर थोडी रच। वाघ जंगलेम। ओ वाघ छेनी हो। येन कत पुसडी छ। वाघेपेक्षा वागण खराब छ। नाग से नागिन बुरी। अनिल, नारी से बाबो वाघ से नागिन बुरी देखत लेर आय। हा, किशन धना, अरे वाघ कसो काई पुछडी तोडो करन। आजी 100 लानी तोन पुछडी टकडा करन काढू छु। अरे नानक्या छचार 20 रुपया हातेम कोण ले रे? रीट लुतवायन जो असे। आवडा पुडाम काई आवस? दुकानदार वटान फेक दत। हव, हानूज वेरो छु। दुकान ढेर सोनेर पण गिरायक मरगे नी। हा बाल पोंगा पंडित खोळच भरले की। हवा आणि ये आतच कोनी। मोदी ताणे हानूज घोटाळोच। मग एकडा एसटीम टावेल नाकन बेसगो। आणि बाई आई लारती। ए दादा, फोकडा झाला का उठ ना म्हणे तू। स्त्रिया करता राखीव। इथं लिहिलं आहे। मग मी उठत नाही। हॅलो, हा माणूस जरा जास्त गर्दी करून राहिला। आये पोलीस साळे। ढुसणी देन लगे। हवा, येंदून एक तो पुरावा लागेन। हा? स्त्रिया करता राखीव आहे। स्वर्गीय कोंगाबाई किशन आडे, ये याडी सामुती, हा, 51 रुपयार बांधणार आहे। अनिल, तारी घर हवेरी राजाना हवेरी राजाना रे। ए भिये। ए 9 मिना वे तो याडी गर्भे छोरा। 9 मिना वे तो याडी गर्भे भाई। अरे वाघ आवगो तो। हुशारीती बेसो। अरे वाघ, अरे आवडाच। खंजेरीच मारत बसे को वाघेन। अरे वाघ छ कुत्रा, मर्रो साळो। हट! वाघ एवढी मता। आता वाघण्याचं मरो एवढी बरं। तारी गर्भेरी रचना वेगी सजन रे बालमा। 9 महिने माय पोटी कोण पुरवे रोटी? तोन कुण खराय बाटी जना? हा, जना कुण खराय वो ध्यान कर। कोणी केले हात पाय, कोणा म्हणशील बाप माय? माय। अनिल। हाव। महाराज, कोई याडी बाप मनक्या लार मरेनी क लागो। वाह। मनक्या बरोबर याडी बाप मरच। मनक्या मर जना याडी बाप मरच, बाई मर जना याडी बाप मरच। खरो। हा, पण म आपच कुणी कुणस याडी बाप छन कना मरच। कना केजी। क्यों टाइम आय जना? परभाती किस काही लोक सोदाय जना। हा, कसेन सोयलो? वाघ लामेलेच कचवोन? वाघ तो छ दे। हा? वाघ छ नी। अरे एक वाघ तो आता भमळान पडो तो हवा। दंडा काई रे नी? वाघ आतच रे जाओ। तारी गर्भेरी रचना वेगी सजन रे। आहा, अनिल, मग कन्नडेन भजनेन को। परमेतन? आपण तो घरच रा परमेतन। अरे गोतो रे, तोन कोण लेगो तो मा? एकलोच। वशार मार सोबत। वशा भ्या ना। खरो कनी रे? काय पिसाळी पण खप खप। अरे वर घरे रे बाई, वर आकड सासू दोई सोबत रे। गोर हो। अरे वसराम तू येतो नी बा? लबाड बोले नी। अनिल, पीळ जरद छोरी। आतेर। वो कन्नडेर बात करो छो। कन्नडेर काय? ओरी छो वळा सगाई टुटगी। महाराज, ओर बाप कला तमार साम छोरा छ, मग हा? छोरा छ। एक नंबर। फायनल कर मेलोस। हा? हा, फायनल, 15 फायनल कर मेलोस। पण लटा धोळे रे छोरा। आखी मिचन बेसो तू। हा? छोरान को मा, छोरी देखी आई छू। वा, वा, वा। तार सगाई बणावू छू। हा, फक्त सांभळ, तू बोल मत। वा, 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 वा। कुलझर गाडी किदो। हा, हा। दी तीन छे चार आते लटा कतरे कतरे आये लेलदो। वा। आओ। आणि एक डोकरा लिदो। शाबास। गाडी ले जान छोड दिनो। छोड दिनो। जय सेवालाल। जय सेवालाल। हात पग धोयन पाणी, टावेल मुंडो धोयन, आणि पोहा खायन। टावेल मुंडो धोयन? अरे मुंडो लुयन। कुतरान दी टावेलच मुंडो लुयन कुतरान। आपण तो मनक्या छा। ई हवालेर वांदर कुतरा नाही कोणी। इथं किमान पडरो आता। एक कुतरा पुनान डिटो मा 22 लाखेर गाडीम हिंडरो। 22 लाखेर गाडीम। आणि एक शिलापेप लखमेले कुत्र्यापासून सावधान। आणि कुत्र्यान झोरियाम घाल मेले। कुत्रा झोरियाम। हा? अनिल, छोरी चाय लाई। लाई। अन दिनी। मना। केन दिनी? अरे छोरान जेन धणी करे वन दिये नी ना। अरे मालम काई छोरा तर थोडी मालम रे। हानू छ नी। इशारा छ काई? तार नाही फोकणी छोरी थोडी छ। वो हानू जर केराय। ओळे बाई सिंगल सीट छ कर। डबल सीट वाळा कसे मरेन जाय। आओ, आप डोकरा केऊ का? बेटा, वेगो तो को वेगो, लेनी। छोरान मन कसेन केर? केन केरो? आप एक गेर नाको, दुसरो गेर नाको, तिसरो गेर, चौथेम नाको। छोरा बोल पडो। छोरा बोल पडो न मग छोरान खुनायो। तातो छ नी रे, तातो छ बापो रे, तातो छ, तातो छ। छोरीन गचप रेणो नी। फुताडन पिये, फुताडन पिये, ए फुताडन पिये, फुताडन, फुताडन। सगाई टूट गया नी। बोले ते। सगाई केत तुटी? मग 1000 वेळा को, तू बोल मत। पण मग, अरे मग को रे बापू। वेतडून को। हा। पण छोरीन पूछो बाई, मेन मीटर छेनी, तू डायरेक्ट आकुडा कशेन नाकी? तार काई साखरपुडा छेनी, पानवाटी छेनी, गोळ खादे कोनी, सरबत पीदे कोनी। महाराज, 10 छे चार धासगे कला पण मन पसंगच कर रे कोनी। अरे तन काय मालम माई को मनी देखेन आये तिलार। मन। हवा, तार जीवेर सोगन, वसरामेर जीवेर सोगन। पण 5 लाख हुंडोनी एक गाडी केवो, मग कोनी के दिनो? छोरी काळभूर छेनी, जोडा, हा, जोडा बराबर छेनी, परतल खायनी। जो आंधळो, तोन मालम छेनी कच्च छोरी। आकी मिचन बेटो तो काई तू? हा, छोरी पसंग छेनी आपणे। काळ छ। मग कोनी केन डिग्री आहे? अच्छा। तारी घर फेरी रजना वेगी सजना रे। कोणी केले हात पाय, कोणा म्हणशील बाप माय? का रे निर्मिली काया, का रे नाठवसी तया? तुका म्हणे सावध होई, शरण सद्गुरुला जाई। पण जमानो खरेर छेनी आणि। जमानो। दुधेवाळो कोर घर आज घर। दूध घ्या, दूध। आज नसल तर उद्या पैसे द्या। 8 दिवसांनी द्या। अरे महिन्यान द्या बापा। तूप घ्या, तूप। जाऊ दे तिकडे समोर। नट कोरोना गेला, आम्ही खात नाही म्हणे। आणि मासुळ्या खेद तू। ए बापा, येऊ द्या रे। लेणो कमी, चोळणो ज्यादा। संत हकातन मरगे, का केरो छू? सतयुग में कलयुग आएगा, सतयुग में कलयुग आएगा, राजहंस खावे दाना दूना, तो कौवा मोती खाएगा। संतेन किंमत री कोनी आनी। संतेन किंमत कमी छ। हा अनिल, आता जर कलापत्री वेती लोपर मिया, मनक्यान नावडेवाळ। हा, सत्यर भगवानेर एक टांग लंगडो छ। कारण संत तुकारी दुसरा ग बाई। संत तुकारी बी असा ग बाई। थोडा जन्मेवाळेरी रवा ग झेई। कवी उदम भजने बोल सजन रे। तारी घर फेरी रजना वेगी सजन रे। आया वैसा गया राजा रंक फकीर। कितने सिंहासन पर के बैठे। कितने पहने जंजीर। जंजीर। मनक्यान कवडी इस्टेट कमाये दानील। हा। आमदार रो, खासदार रो, मंत्री रो, कोई रो। वा, वा, वा। पण शेवटेर कमाई के जाऊं छू? शेवट काई छ? पावभर सुतळी, पावभर गलाल। 1 रुपया, एक धोती, एक वळणी। हा, याची दुसरो सोबत आवाळो। छेनी रे। ई नाशिवंत तर एक दन जायवाळोच। हा, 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 हा। ई? एक दन जायवाळोच। हा? ये ना लेनी कोई भंगारे बाई, एक दन पड़ी अंगारे बाई। ये ना लेनी कोई भंगारे। ए, ये ना लेनी कोई भंगारे। ए ना लेनी कोई। ये लेनी कोई भंगारे मी एक दन बळिया। लट्टा वकरेस, लट्टा, लट्टा। बाईर वकरेस। हम कत केरेच हमार? तमार कीची काई? हा, वो आंधळेच कोरी कोर आवडा कावडा लट्टा लेन। वशियार वेत्ते कच लार मोठे रकाडो तो। कलापती हम गोतो कच नाचे ना। जन रकाडो तो। ऊ? हा? आज बोलरो कोनी अनिल, काहीतरी वेगो न। लढाई वेत दोई जणा घर। मारी कची आहे ना? बाई। बकामेन मार मेली छे, येरच काय विषयाच? मन मारी कोनी? हे? मग बाई ती मुजोरपणी करू नये। वो मांगी तो पाणी तो तू ले जा। हा। हा? आणि तू मार खान रे नी पचनी पच। धप धप कुट खारो वजन। पुचनी वाना। तो आणि तोची कोण रमरो रे? कन्याती तो चालूच रे। हा, वरसारू लोक बलायच रातच भर कोनी। कोण? हानू रेनी आणि टायफॉइड दम लागस, ओर रक्त चेकअप करून लागस, ओर गट देखून लागस, ओर माई कुणसो टायफॉइड छ, तीन प्रकारेर छ टायफॉइड। हा, तीन प्रकारे टायफॉइड छ, नेमका जो पर हाय डोस कुणसो मारू। क काळ्या बोरे जडेती चलो जावची। क येन केकडे रिची लिंगी भाजी चावच। म्हणजे टायफॉइड तो देखे तो कुणसो छ कोण? लारती एक सर्वनाशक बेमारी आरी जाजी। हा, वर वाळल लागी तो बळ जावचा। वर ना मीरा एकातर छ। हा। अनिल। ये ना लेनी कोई भंगारे बाई। अभिमानेम मत गमा वाया। जे लोकुन अभिमान आयो, भगवान कतेरीज कोनी रखाडो। 12 वरस वनवास पांडवेन, 1 वरस अज्ञातवास। कृष्ण भगवान दुर्योधनेर घर गो शिष्टाई करेन। एक कोळ पाणी कोनी पीदो, पण इदुरेर दळिया पात्रे परती धासा अनिल आड हात लगान खादो। हा, संत बरका बरकान केगे, पण लोक सांभळेन कामे छेनी। काय हो? तोन कळेनी अनिलो मा। कोनी रे, से बेमारी धासच, पण टीबी एकदम थोडी धासच। ओर जंतु हाडकाम रच। म बकम कार्यक्रम कीदो, आजेतीच कोनी कररो। ओर देखे तर मेळ मन। याडी एकदमच बालबच्चान परायनी। सदेर पीदो तो ताळे फुकार। हात फेरन पराव। बालबच्चा काटो तो तीन बुकी मारन झोळीम पटकन। अंगाडी छोरा पिवत पुई देखे नी। हा, हा। अनिल, तोन ओमायरी मेळ कळो कोनी। हा। कंडक्टर ड्रायव्हर यात्रा कळेन। गाडी पलटी वेर बाद कंडक्टर कच कसं काय झालं। पण ड्रायव्हरेन मालम छ 1 किलोमीटर वरती गाडी पलटी वेवाळच करन। काई कळिये, ऊ काटर मार मेलो छ नी ड्रायव्हर। अब 60 माळकरी गाडीम छ। अन ड्रायव्हर लट फिरो। वो कु केरे, पंढरीच्या पाठला। पंढरीच्या पाठला काई करी? चलायवाळो पी मेलो छ नी। होटो देखन गाडी चला, होटो देखन। मोटो फुलाय दिनो कनेर गामे सगळीकन फुलले पडती गाडी। काई करिये पंढरीच्या पाठला? गाडी चालच रोडे क पटरी हेट जाव। हा, ही कळी। आणि वात कशी वेगी? घोडो चलो अन आंगेती गदा आयो। गदा? पछ घोडो पूछो गदान, नी मासा, ई खड हारोच कला। ई खड? जन गदा क ई सुको छ। ई वी लढाई दोई। हा, हुई लढाई, PSI गाडी आई। अब गदान काई कोनी को, पण घोडेन लान माई कुण नाको? घोडो कलागो, कुंड्या बद्दल दुःख छेनी कलागो मन। ई वता कलागो। जन ऊ को, तू घोडो छी, तोन कलागो डीजे नाचेर तारीख आवच। अन गदान नाचेर तारीख आई नी। तू गदा सोबत का लढो? करन तोन माई कुंडो कलागो। आणि हबाल एक टेम्पूम एकच घोडो र। एक टेम्पूम, हा? गदा एक टेम्पूम तोन दकाय काय करा? गदी दकाय काय? टेम्पूम गदी नाकन लेगे बा। हा? पण घोडो बाजेप नाचरोच, बाजेप। बाजेप नाचरोच एक घोडो, एक घोडो पिसा वटारोच मुंडेती, एक घोडो चक्कर माररोच, तीन घोडेर कार्यक्रम डिटो जुम। बाजेप नाचच बाजेप। अन मनक्या बाजेप सुतो सोई सुतो। एवढी काई मुंडीरीत परभाती एवढी टांगेरच। अन वो मनक्या कन कोई सोई नी। कुछ नी, लकडी वाळेन सोच काई। काई छेनी पार्टी गिरती। कचेर पार्टी चमकतो मत जो तू। काई शेत कुत्री कुत्रा येड्या थोडी छे। बकम पेट चिराऊ छे। हव। ये रे रे गोई बघा रे बाई। ए छोरा। ए सोने सारीक दोन मारी जागाया। माता गमाए सया दे दिवाया। ए छोरा। आजे, आजे चले गे भागा रे बायरा। ए ले रे दोई भागा रे। ए हाडा बळिये लगाडारी मोळी। बळीय घासेर काई रेवाळो छानी। हा, उतरे तो वाळ छा। बाबो, ई पाचे कनती लायचा आणि जागेप जायवाळ छ। उसनी आणली पाचाची, एक दन काचेर भरणी फुटेवाळ छ। बापू चलो गो। हात जोडन विनंती, बेठी मंडळीना, हुई सेवा मेलू तमार चरणे कना। रातभर रस लुटलो भजनेर भेना। जुजु टाइम विय, जुजु कार्यक्रम बढेवाळो छा जना। पहिला वर्गेमज मनक्यान डिग्री कळेनी भेना। भाई बोल। कैकेर आयुष्य चलो गो तरी शिक्षण ह्यो कोनी भरपूर वेना। अनिल, थोडा टाइम लागच भजनेना रे। जय हिंद, जय भारत, जय सेवालाल।